यदि कोई इंसान के बेटी बेटी हे अउ भगवान ओला बेटा नइ दे हे ना, तो माता पिता से मोर एक विनम्र निवेदन हे कि कभी भी अपन मन ला हताश या उदास करे के कोशिश मत करे करव, काबर कि कई माँ बाप ला ना बेटा के होते हुए दाना दाना के लिए ललावत देखे हन। कई माँ बाप ला बेटा के होते हुए भी वृद्धा आश्रम म गुजर बसर करत देखे हन। जाके पूछा वो वृद्धा आश्रम रहइया दाई ददा ला कि बेटा के होय से ओला कितना सुख प्राप्ति होइस, ओखर मन ला कितना शांति मिलिस। तो कहिथे ना संगवारी हो, यहाँ बेटी अउ बेटा दोनों एक समान हे, दोनों एके दर्द म आथे संगवारी हो। बेटा भी वही दर्द म आथे अउ बेटी भी वही दर्द में आथे, अउ ना ही ये दुनिया म बेटी संग देवय अउ ना ही बेटा संग देवय। जितना हो सके जिंदगी म अपन खुशहाल रहे के कोशिश करे करव, जो मिले हे वही म अपन मन ला संतुष्टि करे के कोशिश करे करव। कहिथे ना संगवारी हो कि ये दुनिया वालों से ऐलान है, भगवान से ऊंचा कखरो पहुंच नहीं। कि ये दुनिया वालों से ऐलान है कि भगवान से ऊंचा कखरो पहुंच नहीं। बेटी से जिंदगी सरग है, कि बेटी से जिंदगी सरग है, बेटी कखरो जिंदगी म बोझ नहीं, बोझ नहीं।